कि ये गोटी का कि ये गोटी कट कटाई दा बलमुआ कि बलमुआ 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 कि ये गोटी कट कटाई दा बलमुआ जाइबो देवघर नगरी चंदौली जिनके तरफ से बहुत के तरफ से 50 रुपए का कटे कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी घर नगरी हो देवा घर नगरी हो बाबा धाम नगरी धाम नगरी हो बाबा धाम नगरी हो बाबा धाम नगरी ए गोटी का जय हो बम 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 गोटी कट कटाई दा बलमुआ जाइबो देवघर ए गोटी कटे कटाई दा बलमुआ जाए के बाबा धाम नगरी मदन कुमार शर्मा जी देवघर जिला कटे कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी ए गोटी कटे कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी सुनी लगी देवघर में लागेल मेला हो लागेल मेला सुनी लगी देवघर में लागेल मेला हो लागेल मेला मेला के नाम सुनी मन तरसेला राजा मन तरसेला सुनी लगी देवघर में लागेल मेला सुनी लगी देवघर में लागेल मेला मेला के नाम सुनी मन तरसेला तरसेला मोरा मन तरसेला मन तरसेला बमजी मन तरसेला मन तरसेला बंदी मन तरसेला ए गोटी का बोल बम बोल बम बोल बम बोल बम ए गोटी कट कटाई दा बलमुआ जाइबो बोलबो नगरी ए गोटी कटे कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी ए गोटी कटे कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी धीरे धीरे चलते रहिए सारे बम लोगों की तरफ से इतनी इनामें आ रही है लग रहा है कि टिकट कंफर्म हो जाएगा चाहे वो टिकट नेतागिरी वाला हो चाहे वो फोटो खिंचा के फोटो टिकट निकल जाइए मास्क के बाहर रहना है मास्क के अंदर नहीं रहना है सारे बम को पैसे दे दे के फोटो खिंचवा फोटो खिंचाइए बाहर निकलिए कितनी फायदा है ए गोटी का बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम ए गोटी कट कटाई दा बलमुआ जाइबो बोलबो नगरी ए गोटी कटे कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी
टिकट मंगा